श्रीविष्णुस्तवराजः श्रीगणेशाय नमः। पदमोवाच योगेन सिद्धविबुधेः परिभाव्यमानं लक्ष्म्यालयं तुलसिकाचितभक्तभृङ्गं प्रोत्तुङ्गरक्तनखराङ्गुलिपत्रचित्रं गङ्गारसं हरिपदाम्बुजमाश्रयेऽहं गुम्फनमणिप्रचयघट्टितराजहंस सिञ्चत् सुनो पुरयुतं पदपद्मवृन्दं पीताम्बराञ्चलविलोलचलत्पताकं स्वर्णत्रिवक्त्रवलयं च हरेः स्मरामि। जङ्घे सुरपणगलनीलमणिप्रवृद्धा शोभास्पदारुणमणिद्युतिचञ्चुमध्ये आरक्तपादतललम्बनशोभमाने लोके क्षणोत्सवकरे च हरेः स्मरामि। ते जानुनीमखपतेर्भुजमूलसङ्ग रङ्गोत्सवावृततडिद्वसने विचित्रे चञ्चत्पतत्रिमुखर्निर्गतसामगीता विस्तारितात्मयशसि च हरेः स्मरामि। विष्णोः कटिं विधिकृतान्तमनोजभूमिं जीवाण्डकोशगणसङ्गदुकूलमध्यां नानागुणप्रकृतिपीतविचित्रवस्त्रां ध्यायेन्निबद्धवसनां खगपृष्ठसंस्थां शान्तोदरं भगवतस्त्रिवलिप्रकाश मावर्तनाविविकसद्विधजन्मपदमं नाडीनदीगणरसोत्थसितान्त्रसिन्धूं ध्यायेण्डकोशनिलयं तनुलोमरेखं वक्षः पयोधितनया कुचकुङ्कुमेन हारेण कौस्तुभमणिप्रभया विभातं श्रीवत्सलक्ष्महरिचन्दनजप्रसूनो मालोचितं भगवतः सुभगं स्मरामि। बाहो सुवेशसदनौ वलयाङ्गदादि शोभास्पदौ दुरितदैत्यविनाशदक्षौ तौ दक्षिणौ भगवतश्च गदासुनाभा तेजोर्जितौ सुललितौ मनसा स्मरामि। वामौ भुजौ मुररिपोर्धृतपद्मशङ्खौ श्यामौ करीन्द्रकरवन्मणिभूषणाढ्यौ रक्ताङ्गुलीप्रचयचुम्बितजानुमद्यौ पदमालया प्रियकरौ रुचिरौ स्मरामि। कण्ठं मृणालममलं मुखपङ्कजस्य लेखात्रयेण वनमालिकया निवीतं किं वा विमुक्तवशमन्त्रकसत्फलस्य वृन्तं चिरं भगवतः सुभगं स्मरामि। वक्त्राम्बुजं दशनहासविकासरम्यं रक्ताधरोष्ठवरकोमलवाक्सुधाढ्यं सन्मानसोद्भवचलेक्षणपात्रचित्रं लोकाभिरामममलं च हरेः स्मरामि। सोरात्मजावसथगन्धमिदं सुनासं भ्रूपल्लवं स्थितिलयोदयकर्मदक्षं कामोत्सवं च कमला हृदयप्रकाशं सञ्चिन्तयामि हरिवक्त्रविलासदक्षं कर्णौ लसन्मकरकुण्डलगन्धलोलौ नानादिशां च नभसश्च विकासगेहं लोलालकप्रचयचुम्बनकुञ्चिताग्रौ लगनौ हरेर्मणिकिरीटतटे स्मरामि। भालं विचित्रतिलकं प्रियचारुगन्ध गोरोचनारचनया ललनाक्षि सख्यं
ब्रह्मैकधाम मणिकान्तकिरीटजुष्टं ध्याये मनोनयनहारकमीश्वरस्य श्रीवासुदेवचिकुरं कुटिलं निबद्धं नानासुगन्धिकुसुमैः स्वजनादरेण दीर्घं रमाहृदयगाशमनं दुदन्तं ध्यायेऽम्बुवाहरुचिरं हृदयाब्जमध्ये मेघाकारं सोमसूर्यप्रकाशं शुभ्रोन्नासं शक्रचापैकमानं लोकातीतं पुण्डरीकायताक्षं विद्युच्चैलं चाश्रयेऽहं त्वपूर्वं दीनं हीनं सेवया देवगत्या पापैस्तापैः पूरितं मे शरीरं लोभाक्रान्तं शोकमोहादिविद्धं कृपादृष्ट्या पाहि मां वासुदेव ये भक्ताद्यां ध्यायमानां मनोज्ञां व्यक्तिं विष्णोः षोडशश्लोकपुष्पैः स्तुत्वा नत्वा पूजयित्वा विधिज्ञाः शुद्धा मुक्ता ब्रह्मसौख्यं प्रयान्ति पदमेरितमिदं पुण्यं शिवेन परिभाषितं धन्यं यशस्यमायुष्यं स्वर्गं स्वास्थ्ययनं परं पठन्ति ये महाभागास्ते मुच्यन्ते हसोऽखिलात् धर्मार्थकाममोक्षाणां परत्रेह फलप्रदम् श्रीगणेशाय नमः। पदमोवाच योगेन सिद्धविबुधैः परिभाव्यमानं लक्ष्म्यालयं तुलसिकाचितभक्तभृङ्गं प्रोत्तुङ्गरक्तनखराङ्गुलिपत्रचित्रं गङ्गारसं हरिपदाम्बुजमाश्रयेऽहं गुम्फनमणिप्रचयघट्टितराजहंस सिञ्चत् सुनो पुरयुतं पदपद्मवृन्दं पीताम्बराञ्चलविलोलचलत्पताकं स्वर्णत्रिवक्त्रवलयं च हरेः स्मरामि जङ्घे सुरपणगलनीलमणिप्रवृद्धं शोभास्पदारुणमणिद्युतिचञ्चुमध्ये आरक्तपादतललम्बनशोभमाने लोके क्षणोत्सवकरे च हरेः स्मरामि ते जानुनीमखपतेर्भुजमूलसङ्गं रङ्गोत्सवावृततडिद्वसने विचित्रे चञ्चत्पतत्रिमुखर्निर्गतसामगीतं विस्तारितात्मयशसि च हरेः स्मरामि विष्णोः कटिं विधिकृतान्तमनोजभूमिं जीवाण्डकोशगणसङ्गदुकूलमध्यां नानागुणप्रकृतिपीतविचित्रवस्त्रां ध्याये निबद्धवसनां खगपृष्ठसंस्थां शान्तोदरं भगवतस्त्रिवलिप्रकाशं मावर्तनाविविकसद्विधजन्मपदमं नाडीनदीगणरसोत्थसितान्त्रसिन्धूं ध्यायेण्डकोशनिलयं तनुलोमरेखं वक्षः पयोधितनया कुचकुङ्कुमेन हारेण कौस्तुभमणिप्रभया विभातं श्रीवत्सलक्ष्महरिचन्दनजप्रसूनो मालोचितं भगवतः सुभगं स्मरामि बाहो सुवेशसदनौ वलयाङ्गदादि शोभास्पदौ दुरितदैत्यविनाशदक्षौ तौ दक्षिणौ भगवतश्च गदासुनाभ तेजोर्जितौ सुललितौ मनसा स्मरामि वामौ भुजौ मुररिपोर्धृतपद्मशङ्खौ
श्यामौकरीन्द्रकरवन्मणिभूषणाढ्यौ रक्ताङ्गुलीप्रचयचुम्बितजानुमद्यो पदमालया प्रियकरौ रुचिरौ स्मरामि कण्ठं मृणालममलं मुखपङ्कजस्य लेखात्रयेण वनमालिकया निवीतं किं वा विमुक्तवशमन्त्रकसत्फलस्य वृन्तं चिरं भगवतः सुभगं स्मरामि वक्त्राम्बुजं दशनहासविकासरम्यं रक्ताधरोष्ठवरकोमलवाक्सुधाढ्यं सन्मानसोद्भवचलेक्षणपात्रचित्रं लोकाभिरामममलं च हरिः स्मरामि सोरात्मजावसथगन्धमिदं सुनासं भ्रूपल्लवं स्थितिलयोदयकर्मदक्षं कामोत्सवं च कमला हृदयप्रकाशं संचिन्तयामि हरिवक्त्रविलासदक्षं कर्णौ लसन्मकरकुण्डलगन्धलोलौ नानादिशां च नभसश्च विकासगेहं लोलालकप्रचयचुम्बनकुञ्चिताग्रौ लगनौ हरेर्मणिकिरीटतटे स्मरामि भालं विचित्रतिलकं प्रियचारुगन्धं गोरोचनारचनया ललनाक्षि सख्यं ब्रह्मैकधाममणिकान्तकिरीटजुष्टं ध्याये मनोनयनहारकमीश्वरस्य श्रीवासुदेवचिकुरं कुटिलं निबद्धं नानासुगन्धिकुसुमैः स्वजनादरेण दीर्घं रमाहृदयगाशमनं दुदन्तं ध्यायेऽम्बुवाहरुचिरं हृदयाब्जमध्ये मेघाकारं सोमसूर्यप्रकाशं शुभ्रोन्नासं शक्रचापैकमानं लोकातीतं पुण्डरीकायताक्षं विद्युच्चैलं चाश्रयेऽहं त्वपूर्वं दीनं हीनं सेवया देवगत्या पापैस्तापैः पूरितं मे शरीरं लोभाक्रान्तं शोकमोहादिविद्धं कृपादृष्ट्या पाहि मां वासुदेव ये भक्ताद्यां ध्यायमानां मनोज्ञां व्यक्तिं विष्णोः षोडशश्लोकपुष्पैः स्तुत्वा नत्वा पूजयित्वा विधिज्ञाः शुद्धा मुक्ता ब्रह्मसौख्यं प्रयान्ति पदमेरितमिदं पुण्यं शिवेन परिभाषितं धन्यं यशस्यमायुष्यं स्वर्गं स्वास्थ्ययनं परं पठन्ति ये महाभागास्ते मुच्यन्ते हसोऽखिलात् धर्मार्थकाममोक्षाणां परत्रेह फलप्रदम् श्रीगणेशाय नमः। पदमोवाच योगेन सिद्धविबुधैः परिभाव्यमानं लक्ष्म्यालयं तुलसिकाचितभक्तभृङ्गं प्रोत्तुङ्गरक्तनखराङ्गुलिपत्रचित्रं गङ्गारसं हरिपदाम्बुजमाश्रयेऽहं गुम्फनमणिप्रचयघट्टितराजहंस सिञ्चत् सुनो पुरयुतं पदपद्मवृन्दं पीताम्बराञ्चलविलोलचलत्पताकं स्वर्णत्रिवक्त्रवलयं च हरेः स्मरामि जङ्घे सुरपणगलनीलमणिप्रवृद्धं शोभास्पदारुणमणिद्युतिचञ्चुमध्ये आरक्तपादतललम्बनशोभमाने लोके क्षणोत्सवकरे च हरेः स्मरामि
ते जानुनी मखपतेर्भुजमूलसंग रंगोत्सवावृततडिद्वसने विचित्रे चञ्चत्पतत्रिमुखर्निर्गतसामगीता विस्तारितात्मयशसि च हरिः स्मरामि विष्णोः कटिं विधिकृतान्तमनोजभूमिं जीवाण्डकोशगणसङ्गदुकूलमध्यां नानागुणप्रकृतिपीतविचित्रवस्त्रां ध्याये निबद्धवसनां खगपृष्ठसंस्थां शान्तोदरं भगवतस्त्रिवलिप्रकाश मावर्तनाविविकसद्विधजन्मपदमं नाडीनदीगणरसोत्थसितान्त्रसिन्धूं ध्यायेण्डकोशनिलयं तनुलोमरेखं वक्षः पयोधितनया कुचकुङ्कुमेन हारेण कौस्तुभमणिप्रभया विभातं श्रीवत्सलक्ष्महरिचन्दनजप्रसूनो मालोचितं भगवतः सुभगं स्मरामि बाहो सुवेशसदनौ वलयाङ्गदादि शोभास्पदौ दुरितदैत्यविनाशदक्षौ तौ दक्षिणौ भगवतश्च गदासुनाभ तेजोर्जितौ सुललितौ मनसा स्मरामि वामौ भुजौ मुररिपोर्धृतपद्मशङ्खौ श्यामौ करीन्द्रकरवन्मणिभूषणाढ्यौ रक्ताङ्गुलीप्रचयचुम्बितजानुमद्यौ पदमालया प्रियकरौ रुचिरौ स्मरामि कण्ठं मृणालममलं मुखपङ्कजस्य लेखात्रयेण वनमालिकया निवीतं किं वा विमुक्तवशमन्त्रकसत्फलस्य वृन्तं चिरं भगवतः सुभगं स्मरामि वक्त्राम्बुजं दशनहासविकासरम्यं रक्ताधरोष्ठवरकोमलवाक्सुधाढ्यं सन्मानसोद्भवचलेक्षणपात्रचित्रं लोकाभिरामममलं च हरिः स्मरामि सोरात्मजावसथगन्धमिदं सुनासं भ्रूपल्लवं स्थितिलयोदयकर्मदक्षं कामोत्सवं च कमला हृदयप्रकाशं सञ्चिन्तयामि हरिवक्त्रविलासदक्षं कर्णौ लसन्मकरकुण्डलगन्धलोलौ नानादिशां च नभसश्च विकासगेहं लोलालकप्रचयचुम्बनकुञ्चिताग्रौ लगनौ हरेर्मणिकिरीटतटे स्मरामि भालं विचित्रतिलकं प्रियचारुगन्ध गोरोचनारचनया ललनाक्षि सख्यं ब्रह्मैकधाममणिकान्तकिरीटजुष्टं ध्याये मनोनयनहारकमीश्वरस्य श्रीवासुदेवचिकुरं कुटिलं निबद्धं नानासुगन्धिकुसुमैः स्वजनादरेण दीर्घं रमाहृदयगाशमनं दुदन्तं ध्यायेऽम्बुवाहरुचिरं हृदयाब्जमध्ये मेघाकारं सोमसूर्यप्रकाशं शुभ्रोन्नासं शक्रचापैकमानं लोकातीतं पुण्डरीकायताक्षं विद्युच्चैलं चाश्रयेऽहं त्वपूर्वं दीनं हीनं सेवया देवगत्या पापैस्तापैः पूरितं मे शरीरं लोभाक्रान्तं शोकमोहादिविद्धं कृपादृष्ट्या पाहि मां वासुदेव ये भक्ताद्यां ध्यायमानां मनोज्ञां व्यक्तिं विष्णोः षोडशश्लोकपुष्पैः
स्तुत्वा नत्वा पूजयित्वा विधिज्ञाः शुद्धा मुक्ता ब्रह्मसौख्यं प्रयान्ति। पदमेरितमिदं पुण्यं शिवेन परिभाषितं धन्यं यशस्यमायुष्यं स्वर्गं स्वास्थ्ययनं परं। पठन्ति ये महाभागास्ते मुच्यन्ते हसोऽखिलात् धर्मार्थकाममोक्षाणां परत्रेह फलप्रदम्। श्रीगणेशाय नमः। पदमोवाच योगेन सिद्धविबुधेः परिभाव्यमानं लक्ष्म्यालयं तुलसिकाचितभक्तभृङ्गं प्रोत्तुङ्गरक्तनखराङ्गुलिपत्रचित्रं गङ्गारसं हरिपदाम्बुजमाश्रयेऽहम्। गुम्फनमणिप्रचयघट्टितराजहंस सिञ्चत सुनो पुरयुतं पदपद्मवृन्दं पीताम्बराञ्चलविलोलचलत्पताकं स्वर्णत्रिवक्त्रवलयं च हरेः स्मरामि। जङ्घे सुरपणगलनीलमणिप्रवृद्धं शोभास्पदारुणमणिद्युतिचञ्चुमध्ये आरक्तपादतललम्बनशोभमाने लोके क्षणोत्सवकरे च हरेः स्मरामि। ते जानुनीमखपतेर्भुजमूलसङ्ग रङ्गोत्सवावृततडिद्वसने विचित्रे चञ्चत्पतत्रिमुखर्निर्गतसामगीता विस्तारितात्मयशसि च हरेः स्मरामि। विष्णोः कटिं विधिकृतान्तमनोजभूमिं जीवाण्डकोशगणसङ्गदुकूलमध्यां नानागुणप्रकृतिपीतविचित्रवस्त्रां ध्यायेन्निबद्धवसनां खगपृष्ठसंस्थां शान्तोदरं भगवतस्त्रिवलिप्रकाश मावर्तनाभिविकसद्विधजन्मपदमं नाडीनदीगणरसोत्थसितान्त्रसिन्धूं ध्यायेण्डकोशनिलयं तनुलोमरेखं वक्षः पयोधितनया कुचकुङ्कुमेन हारेण कौस्तुभमणिप्रभया विभातं श्रीवत्सलक्ष्महरिचन्दनजप्रसूनो मालोचितं भगवतः सुभगं स्मरामि। बाहो सुवेशसदनौ वलयाङ्गदादि शोभास्पदौ दुरितदैत्यविनाशदक्षौ तौ दक्षिणौ भगवतश्च गदासुनाभा तेजोर्जितौ सुललितौ मनसा स्मरामि। वामौ भुजौ मुररिपोर्धृतपद्मशङ्खौ श्यामौ करीन्द्रकरवन्मणिभूषणाढ्यौ रक्ताङ्गुलीप्रचयचुम्बितजानुमद्यौ पदमालया प्रियकरौ रुचिरौ स्मरामि। कण्ठं मृणालममलं मुखपङ्कजस्य लेखात्रयेण वनमालिकया निवीतं किं वा विमुक्तवशमन्त्रकसत्फलस्य वृन्तं चिरं भगवतः सुभगं स्मरामि। वक्त्राम्बुजं दशनहासविकासरम्यं रक्ताधरोष्ठवरकोमलवाक्सुधाढ्यं सन्मानसोद्भवचलेक्षणपात्रचित्रं लोकाभिरामममलं च हरेः स्मरामि। सोरात्मजावसथगन्धमिदं सुनासं भ्रूपल्लवं स्थितिलयोदयकर्मदक्षं
कामोत्सवं च कमला हृदय प्रकाशं संचिन्तयामि हरिवक्त्रविलासदक्षम् कर्णौ लसन्मकरकुण्डलगन्धलोलो नानादिशां च नभसश्च विकासगेहम् लोलालकप्रचयचुम्बनकुञ्चिताग्रौ लगनौ हरेर्मणिकिरीटतटे स्मरामि भालं विचित्रतिलकं प्रियचारुगन्ध गोरोचनारचनया ललनाक्षि सख्यं ब्रह्मैकधाममणिकान्तकिरीटजुष्टं ध्याये मनोनयनहारकमीश्वरस्य श्रीवासुदेवचिकुरं कुटिलं निबद्धं नानासुगन्धिकुसुमैः स्वजनादरेण दीर्घं रमाहृदयगाशमनं दुदन्तं ध्यायेम्बुवाहरुचिरं हृदयाब्जमध्ये मेघाकारं सोमसूर्यप्रकाशं शुभ्रोन्नासं शक्रचापैकमानं लोकातीतं पुण्डरीकायताक्षं विद्युच्चैलं चाश्रयेऽहं त्वपूर्वं दीनं हीनं सेवया देवगत्या पापैस्तापैः पूरितं मे शरीरं लोभाक्रान्तं शोकमोहादिविद्धं कृपादृष्ट्या पाहि मां वासुदेव ये भक्ताद्यां ध्यायमानां मनोज्ञां व्यक्तिं विष्णोः षोडशश्लोकपुष्पैः स्तुत्वा नत्वा पूजयित्वा विधिज्ञाः शुद्धा मुक्ता ब्रह्मसौख्यं प्रयान्ति पदमेरितमिदं पुण्यं शिवेन परिभाषितं धन्यं यशस्यमायुष्यं स्वर्गं स्वास्थ्ययनं परं पठन्ति ये महाभागास्ते मुच्यन्ते हसोऽखिलात् धर्मार्थकाममोक्षाणां परत्रेह फलप्रदम् श्रीगणेशाय नमः। पदमोवाच योगेन सिद्धविबुधैः परिभाव्यमानं लक्ष्म्यालयं तुलसिकाचितभक्तभृङ्गं प्रोत्तुङ्गरक्तनखराङ्गुलिपत्रचित्रं गङ्गारसं हरिपदाम्बुजमाश्रयेऽहम् गुम्फनमणिप्रचयघट्टितराजहंस सिञ्चत् सुनो पुरयुतं पदपद्मवृन्दं पीताम्बराञ्चलविलोलचलत्पताकं स्वर्णत्रिवक्त्रवलयं च हरेः स्मरामि जङ्घे सुरपणगलनीलमणिप्रवृद्धं शोभास्पदारुणमणिद्युतिचञ्चुमध्ये आरक्तपादतललम्बनशोभमाने लोके क्षणोत्सवकरे च हरेः स्मरामि ते जानुनी मखपतेर्भुजमूलसङ्ग रङ्गोत्सवावृततडिद्वसने विचित्रे चञ्चत्पतत्रिमुखर्निर्गतसामगीता विस्तारितात्मयशसि च हरेः स्मरामि विष्णोः कटिं विधिकृतान्तमनोजभूमिं जीवाण्डकोशगणसङ्गदुकूलमध्यां नानागुणप्रकृतिपीतविचित्रवस्त्रां ध्याये निबद्धवसनां खगपृष्ठसंस्थां शान्तोदरं भगवतस्त्रिवलिप्रकाश मावर्तनाविविकसद्विधजन्मपदमं नाडीनदीगणरसोत्थसितान्त्रसिन्धूं ध्यायेण्डकोशनिलयं तनुलोमरेखं वक्षः पयोधितनया कुचकुङ्कुमेन
हारेण कौस्तुभमणिप्रभया विभातं श्रीवत्सलक्ष्महरिचन्दनजप्रसूनो मालोचितं भगवतः सुभगं स्मरामि। बाहो सुवेशसदनौ वलयाङ्गदादि शोभास्पदौ दुरितदैत्यविनाशदक्षौ तौ दक्षिणौ भगवतश्च गदासुनाभ तेजोर्जितौ सुललितौ मनसा स्मरामि। वामौ भुजौ मुररिपोर्धृतपद्मशङ्खौ श्यामौ करीन्द्रकरवन्मणिभूषणाढ्यौ रक्ताङ्गुलीप्रचयचुम्बितजानुमद्यौ पद्मालया प्रियकरौ रुचिरौ स्मरामि। कण्ठं मृणालममलं मुखपङ्कजस्य लेखात्रयेण वनमालिकया निवीतं किं वा विमुक्तवशमन्त्रकसत्फलस्य वृन्तं चिरं भगवतः सुभगं स्मरामि। वक्त्राम्बुजं दशनहासविकासरम्यं रक्ताधरोष्ठवरकोमलवाक्सुधाढ्यं सन्मानसोद्भवचलेक्षणपात्रचित्रं लोकाभिरामममलं च हरिः स्मरामि। सोरात्मजावसथगन्धमिदं सुनासं भ्रूपल्लवं स्थितिलयोदयकर्मदक्षं कामोत्सवं च कमला हृदयप्रकाशं संचिन्तयामि हरिवक्त्रविलासदक्षं। कर्णौ लसन्मकरकुण्डलगन्धलोलौ नानादिशां च नभसश्च विकासगेहं लोलालकप्रचयचुम्बनकुञ्चिताग्रौ लगनौ हरेर्मणिकिरीटतटे स्मरामि। भालं विचित्रतिलकं प्रियचारुगन्ध गोरोचनारचनया ललनाक्षि सख्यं ब्रह्मैकधाममणिकान्तकिरीटजुष्टं ध्याये मनोनयनहारकमीश्वरस्य। श्रीवासुदेवचिकुरं कुटिलं निबद्धं नानासुगन्धिकुसुमैः स्वजनादरेण दीर्घं रमाहृदयगाशमनं दुदन्तं ध्यायेऽम्बुवाहरुचिरं हृदयाब्जमध्ये। मेघाकारं सोमसूर्यप्रकाशं शुभ्रोन्नासं शक्रचापैकमानं लोकातीतं पुण्डरीकायताक्षं विद्युच्चैलं चाश्रयेऽहं त्वपूर्वं। दीनं हीनं सेवया देवगत्या पापैस्तापैः पूरितं मे शरीरं लोभाक्रान्तं शोकमोहादिविद्धं कृपादृष्ट्या पाहि मां वासुदेव। ये भक्ताद्यां ध्यायमानां मनोज्ञां व्यक्तिं विष्णोः षोडशश्लोकपुष्पैः स्तुत्वा नत्वा पूजयित्वा विधिज्ञाः शुद्धा मुक्ता ब्रह्मसौख्यं प्रयान्ति। पदमेरितमिदं पुण्यं शिवेन परिभाषितं धन्यं यशस्यमायुष्यं स्वर्गं स्वास्थ्ययनं परं। पठन्ति ये महाभागास्ते मुच्यन्ते हसोऽखिलात् धर्मार्थकाममोक्षाणां परत्रेह फलप्रदम्। श्रीगणेशाय नमः। पद्मोवाच योगेन सिद्धविबुधैः परिभाव्यमानं लक्ष्म्यालयं तुलसिकाचितभक्तभृङ्गं प्रोत्तुङ्गरक्तनखराङ्गुलिपत्रचित्रं गङ्गारसं हरिपदाम्बुजमाश्रयेऽहं।
गुम्फनमणि प्रचय घट्टित राजहंस सिंचत सुनो पुरयुतं पद पद्मवृन्दं पीताम्बराञ्चल विलोलचलत्पताकं स्वर्णत्रिवक्त्रवलयं च हरेः स्मरामि जङ्घे सुरपणगलनीलमणिप्रवृद्धं शोभास्पदारुणमणिद्युतिचञ्चु मध्ये आरक्तपादतललम्बन शोभमाने लोके क्षणोत्सवकरे च हरेः स्मरामि ते जानुनी मखपतेर्भुजमूलसङ्ग रङ्गोत्सवावृततडिद्वशने विचित्रे चञ्चत्पतत्रिमुखर्निर्गतसामगीता विस्तारितात्मयशसि च हरेः स्मरामि विष्णोः कटिं विधिकृतान्तमनोजभूमिं जीवाण्डकोशगणसङ्गदुकूलमध्यां नानागुणप्रकृतिपीतविचित्रवस्त्रां ध्याये निबद्धवसनां खगपृष्ठसंस्थां शान्तोदरं भगवतस्त्रिवलिप्रकाश मावर्तनाविविकसद्विधजन्मपदमं नाडीनदीगणरसोत्थसितान्त्रसिन्धूं ध्यायेण्डकोशनिलयं तनुलोमरेखं वक्षः पयोधितनया कुचकुङ्कुमेन हारेण कौस्तुभमणिप्रभया विभातं श्रीवत्सलक्ष्महरिचन्दनजप्रसूनो मालोचितं भगवतः सुभगं स्मरामि बाहो सुवेशसदनौ वलयाङ्गदादि शोभास्पदौ दुरितदैत्यविनाशदक्षौ तौ दक्षिणौ भगवतश्च गदासुनावा तेजोर्जितौ सुललितौ मनसा स्मरामि वामौ भुजौ मुररिपोर्धृतपद्मशङ्खौ श्यामौ करीन्द्रकरवन्मणिभूषणाढ्यौ रक्ताङ्गुलीप्रचयचुम्बितजानुमद्यौ पदमालया प्रियकरौ रुचिरौ स्मरामि कण्ठं मृणालममलं मुखपङ्कजस्य लेखात्रयेण वनमालिकया निवीतं किं वा विमुक्तवशमन्त्रकसत्फलस्य वृन्तं चिरं भगवतः सुभगं स्मरामि वक्त्राम्बुजं दशनहासविकासरम्यं रक्ताधरोष्ठवरकोमलवाक्सुदाढ्यं सन्मानसोद्भवचलेक्षणपात्रचित्रं लोकाभिरामममलं च हरेः स्मरामि सोरात्मजावसथगन्धमिदं सुनासं भ्रूपल्लवं स्थितिलयोदयकर्मदक्षं कामोत्सवं च कमला हृदयप्रकाशं सञ्चिन्तयामि हरिवक्त्रविलासदक्षं कर्णौ लसन्मकरकुण्डलगन्धलोलौ नानादिशां च नभसश्च विकासगेहं लोलालकप्रचयचुम्बनकुञ्चिताग्रौ लगनौ हरेर्मणिकिरीटतटे स्मरामि भालं विचित्रतिलकं प्रियचारुगन्धं गोरोचनारचनया ललनाक्षि सख्यं ब्रह्मैकधाममणिकान्तकिरीटजुष्टं ध्याये मनोनयनहारकमीश्वरस्य श्रीवासुदेवचिकुरं कुटिलं निबद्धं नानासुगन्धिकुसुमैः स्वजनादरेण दीर्घं रमाहृदयगाशमनं दुदन्तं ध्यायेऽम्बुवाहरुचिरं हृदयाब्जमध्ये मेघाकारं सोमसूर्यप्रकाशं
शुभ्रोन्नासं शक्रचापेकमानं लोकातीतं पुण्डरीकायताक्षं विद्युच्चैलं चाश्रयेऽहं त्वपूर्वं दीनं हीनं सेवया देवगत्या पापैस्तापैः पूरितं मे शरीरं लोभाक्रान्तं शोकमोहादिविद्धं कृपादृष्ट्या पाहि मां वासुदेव। ये भक्ताद्यां ध्यायमानां मनोज्ञां व्यक्तिं विष्णोः षोडशश्लोकपुष्पैः स्तुत्वा नत्वा पूजयित्वा विधिज्ञाः शुद्धा मुक्ता ब्रह्मसौख्यं प्रयान्ति। पदमेरितमिदं पुण्यं शिवेन परिभाषितं धन्यं यशस्यमायुष्यं स्वर्गं स्वास्थ्ययनं परं पठन्ति ये महाभागास्ते मुच्यन्ते हसोऽखिलात् धर्मार्थकाममोक्षाणां परत्रेह फलप्रदम्। श्रीगणेशाय नमः। पदमोवाच योगेन सिद्धविबुधैः परिभाव्यमानं लक्ष्म्यालयं तुलसिकाचितभक्तभृङ्गं प्रोत्तुङ्गरक्तनखराङ्गुलिपत्रचित्रं गङ्गारसं हरिपदाम्बुजमाश्रयेऽहम् गुम्फनमणिप्रचयघट्टितराजहंस सिञ्चत् सुनो पुरयुतं पदपद्मवृन्दं पीताम्बराञ्चलविलोलचलत्पताकं स्वर्णत्रिवक्त्रवलयं च हरेः स्मरामि जङ्घे सुरपणगलनीलमणिप्रवृद्धं शोभास्पदारुणमणिद्युतिचञ्चु मध्ये आरक्तपादतललम्बन शोभमाने लोके क्षणोत्सवकरे च हरेः स्मरामि ते जानुनी मखपतेर्भुजमूलसङ्ग रङ्गोत्सवावृततडिद्वसने विचित्रे चञ्चत्पतत्रिमुखर्निर्गतसामगीता विस्तारितात्मयशसि च हरेः स्मरामि विष्णोः कटिं विधिकृतान्तमनोजभूमिं जीवाण्डकोशगणसङ्गदुकूलमध्यां नानागुणप्रकृतिपीतविचित्रवस्त्रां ध्याये निबद्धवसनां खगपृष्ठसंस्थां शान्तोदरं भगवतस्त्रिवलिप्रकाश मावर्तनाविविकसद्विधजन्मपदमं नाडीनदीगणरसोत्थसितान्त्रसिन्धूं ध्यायेण्डकोशनिलयं तनुलोमरेखं वक्षः पयोधितनया कुचकुङ्कुमेन हारेण कौस्तुभमणिप्रभया विभातं श्रीवत्सलक्ष्महरिचन्दनजप्रसूनो मालोचितं भगवतः सुभगं स्मरामि बाहो सुवेशसदनौ वलयाङ्गदादि शोभास्पदौ दुरितदैत्यविनाशदक्षौ तौ दक्षिणौ भगवतश्च गदासुनाभ तेजोर्जितौ सुललितौ मनसा स्मरामि वामौ भुजौ मुररिपोर्धृतपद्मशङ्खौ श्यामौ करीन्द्रकरवन्मणिभूषणाढ्यौ रक्ताङ्गुलीप्रचयचुम्बितजानुमद्यौ पदमालया प्रियकरौ रुचिरौ स्मरामि कण्ठं मृणालममलं मुखपङ्कजस्य लेखात्रयेण वनमालिकया निवीतं किं वा विमुक्तवशमन्त्रकसत्फलस्य वृन्तं चिरं भगवतः सुभगं स्मरामि
वक्त्राम्बुजं दशनहासविकासरम्यं रक्ताधरोष्ठवरकोमलवाक्सुधाढ्यं सन्मानसोद्भवचलेक्षणपात्रचित्रं लोकाभिरामममलं च हरिः स्मरामि। सोरात्मजावसथगन्धमिदं सुनासं भ्रूपल्लवं स्थितिलयोदयकर्मदक्षं कामोत्सवं च कमला हृदयप्रकाशं संचिन्तयामि हरिवक्त्रविलासदक्षं। कर्णौ लसन्मकरकुण्डलगन्धलोलो नानादिशां च नभसश्च विकासगेहं लोलालकप्रचयचुम्बनकुञ्चिताग्रौ लगनौ हरेर्मणिकिरीटतटे स्मरामि। भालं विचित्रतिलकं प्रियचारुगन्ध गोरोचनारचनया ललनाक्षि सख्यं ब्रह्मैकधाममणिकान्तकिरीटजुष्टं ध्याये मनोनयनहारकमीश्वरस्य। श्रीवासुदेवचिकुरं कुटिलं निबद्धं नानासुगन्धिकुसुमैः स्वजनादरेण दीर्घं रमाहृदयगाशमनं दुदन्तं ध्यायेऽम्बुवाहरुचिरं हृदयाब्जमध्ये। मेघाकारं सोमसूर्यप्रकाशं शुभ्रोन्नासं शक्रचापैकमानं लोकातीतं पुण्डरीकायताक्षं विद्युच्चैलं चाश्रयेऽहं त्वपूर्वं। दीनं हीनं सेवया देवगत्या पापैस्तापैः पूरितं मे शरीरं लोभाक्रान्तं शोकमोहादिविद्धं कृपादृष्ट्या पाहि मां वासुदेव। ये भक्ताद्यां ध्यायमानां मनोज्ञां व्यक्तिं विष्णोः षोडशश्लोकपुष्पैः स्तुत्वा नत्वा पूजयित्वा विधिज्ञाः शुद्धा मुक्ता ब्रह्मसौख्यं प्रयान्ति। पदमेरितमिदं पुण्यं शिवेन परिभाषितं धन्यं यशस्यमायुष्यं स्वर्गं स्वास्थ्ययनं परं। पठन्ति ये महाभागास्ते मुच्यन्ते हसोऽखिलात् धर्मार्थकाममोक्षाणां परत्रेह फलप्रदम्।